ধর্ম, আমার কাছে এটা পরধর্ম। তো পরধর্ম পালন করা কি ভয়াবহ। কে বললো? ভগবান শ্রীকৃষ্ণ। আমি এটার উদাহরণ কেন দিচ্ছি, কারণ এখন সবাই বেশিরভাগ কিছু হইলেই খালি গীতা থেকে কথা কয়, কিছু হইলেই খালি গীতা থেকে, সন্ত ধর্মের গ্রন্থ থেকে প্রমাণ অনেকে মানতে চায় না। তো একজন কি বললো যে সন্ত ধর্মটা, স্বধর্মটা হলো কি, নিজের বললো যে নিজের আত্মাটাই হলো স্বধর্ম। এটা হলো আধ্যাত্মিক সাধনার ক্ষেত্রে যখন এটাকে আমি বুঝবো তখন হলো স্ব মানে নিজ, নিজের ধর্ম মানে আত্মার ধর্ম বুঝাইছে। কিন্তু এইখানে তো আত্মার ধর্ম কি ভগবান শ্রীকৃষ্ণ অর্জুনকে বুঝাইছে? অর্জুনকে তো আর আত্মার ধর্ম বুঝায় নাই। যদি আত্মার ধর্ম যদি বুঝাইতো তাহলে যুদ্ধটা করলো কেন? তাহলে তো ওনার যুদ্ধই লাগার কথা না। যেহেতু আমরা জানি গীতাটা পড়ার পর যে উনি এইসব গীতার কথা শোনার পরেই যে যুদ্ধ করছেন, তার মানে ওনার স্বধর্ম কি ছিল? যুদ্ধ করা। তা আমাদের স্বধর্ম, আমরা জন্মসূত্রে কোন ধর্মটা পাইছি? সনাতনের সন্ত ধর্মটা পাইছি। যারা জন্মসূত্রে কেউ পাইছি আমরা শিবনারায়ণ পন্থ, শিবনারায়ণ স্বামীজির যে রাস্তা দেখাইছে ওটা আমরা পাইছি। এটাই আমাদের কাছে মনে হবে যে রস কস নাই, কিন্তু এটাই আমাদের শ্রেষ্ঠ। এটা অনুশীলন করতে করতে যদি আমাদের মৃত্যুও হয়ে যায়, তাহলে গীতার 3 নম্বর অধ্যায়ের 35 নম্বর শ্লোক অনুযায়ী এটাই আমাদের কাছে উত্তম। আর অন্যটা যদি আমরা নাও যদি বুঝতে পারি বা কঠিনও যদি মনে হয় বা ভালোও যদি মনে হয়, সহজও যদি মনে হয়, ওটা আমাদের কাছে পরধর্ম, ওটা আমাদের জন্য শ্রেষ্ঠ নয়। আচ্ছা, খালি কি এইটাই একটা শ্লোকই বলছেন? এটা নিয়ে আরো বলছেন, এটাকে বুঝাইয়া দেওয়ার জন্য। কি বলছে এটাও একটু আমি পড়ে শুনে দেই। গীতার অন্তিম যে অধ্যায়টা, 18 নম্বর অধ্যায়, হ্যাঁ, মোক্ষ সন্ন্যাস মানে মোক্ষ যোগ যেটাকে বলা হয়, 18 নম্বর অধ্যায়ের 47 নম্বর শ্লোকে উনি ক্লিয়ার করে দিচ্ছে আবার স্বধর্মটা কি। কি বললেন? শ্রেয়ান সধর্ম বিগুণঃ পরধর্মাৎ সনুষ্ঠিতাৎ স্বভাব নিয়তং কর্ম কুর্বন্নাপ্নোতে কিলবিষম। এখানে অন্যভাবে একটু শ্লোকটা বলছেন, কিন্তু উপরের কথাটা আবার একই আছে। 3:35 যা বলছিলাম, এখানে 18:47 নম্বর শ্লোকের প্রথম লাইনটা একই আছে, শ্রেয়াংশ ধর্ম বিগুণঃ পরধর্মাৎ সনুষ্ঠিতাৎ। এটার মানে বলছে নিজের স্বভাব দ্বারা নির্ধারিত ধর্ম কর্ম পালন করা উত্তম। নিজের स्वभाव द्वारा निर्धारित माने भइल हमने के अपना चाल चलन के माध्यम से जौन धर्म पहले बानी उहे हमने खातिर का हटे श्रेष्ठ। तो हमने के निजे के स्वभाव अनुযায়ী चाल चलन अनुযায়ী कौन धर्म पहले बानी संत धर्म बोलिया उहे जाति धर्म कुल सनातन। शिवनारायण स्वामी जी गुरु अनंत ज्ञान दीपक ग्रंथ के पहले नंबर दोहा में कह रहे धर्म कर्ता सब गुण कारका गुण कारण भाव भार सृष्टि सवारण चार फल चाल चलन व्यवहार। एकरो में चाल चलन व्यवहार के बोलिए आई पलबा जे निजे के चाल चलन व्यवहार दे हमने के चार फल पाए सोए के। तो केवन चाल चलन देखे हमने के संत धर्म के जौन चाल चलन बा ओकरा के देखे, अन्य धर्म के चाल चलन देखे हमने के ई चार फल ना पाए के उन्हीं के पहले पाक सो। तो हमनी के जौन पहले बानी सो हमनी अली हमनी के एकरे के माध्यम ही पाए के। संत धर्म के जौन चाल चलन बा एकरा के अनुशीलन करके हमनी के चार फल पाए के, अन्य वाले के फॉलो कैला के दरकार नहीं के। यदि दरकार होई तो जोलहा लोग 12 लोग सबसे बेसी ओहनो लोग तो कहल जो हमनी के धर्म सच्चा बाकी सब झूठा। तो सबे ओकरा में चल काहे नहीं जाता टे बौद्ध बारन सुनियो कौन तो हमनी अली सठीक बा तो सब बौद्ध काहे नहीं हो जाता टे जोला मोला सहित ज्ञानी तो सब धर्म ही बारन लोग। एकरा से यह बुझेगा लगी जन्म सूत्र हमने के जवन पहले बनी सो उहे हमने के सबसे सहज है। तो भाषा बुझत नहीं सकन हमने के देश में ई लाइन के विद्वान ज्ञानी आदमी कम बा वही स्थिति समस्या होता। किंतु अभी तो चेष्टा के जुग चलता, चेष्टा कोई के सबे बुझे शुरू कैले बा ठीक बा ना। और व्यापार का हमने के तो निराकार मत नुहनु तो निराकार मत हटा असल मत
वैसे हम जे साध कम पावता है हमने के साकार मत लगाई देले बनी सब मूर्ति तुर्ति बनाई टनाई के रंग चंग देके ओकरा में साध बेसी वैसे होनिए चल जाता नहीं तामस ये अटा माया कारण आदमी के मन बा चिंता माया और आगे दौड़ के जाई असल जिनिस और सहजे ना आई एकरा को अभ्यास कई के चर्चा कई के चेष्टा कई के माया में से हटाई के असली जगह में आने के लगी। तो गीता का 18 नंबर अध्याय के 47 नंबर श्लोक में क्या कहता रहन निजेर स्वभाव द्वारा निर्धारित धर्म पालन करा उत्तम जो हमने के स्वभाव के माध्यम से जौन धर्म पहले बने सो इहे पालन करके उत्तम और अन्य धर्म निखुत भावे पालन करार चेव हमनी जौन पहले बने सो ई भइल अच्छा माने दोसर जौन लाइन के धर्म बा उ देखे गो जम पुंख रूप से पालन करता नहीं खूटी नाटी धई के पालन करता नहीं ओकरा से बेसी अच्छा बा हम जौन पहले बानी ए कराली का बुझा सकनी नु जब मैंने और चीज भांग देता नहीं है तो बहुत साथ हमारे पर खिसियाई जन लोग किंतु हमें गीता के 18 नंबर अध्याय के 47 नंबर श्लोक के कारण ही हम भांग के बुझाता नहीं जब हमने ढाका और देखने से बहुत आदमी दामोदर महीना पालन करता अभी